जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर चैनल में। संगवारी हो, आज हरे मोर लगन पूजा, तो आप मन हा वीडियो में बने रहो। अभी जो है मोर ससुराल वाले मन आए नहीं, आए फिर आप मन ला दिखाहूँ। संगवारी हो, यामिनी मोर चोटी करिस हे दे। नहीं यामिनी, ये देखो। अउ ना अभी ना, अभी हमन हा, ओमन आही फिर ओमन साड़ी वाड़ी लाथे ना, तो ओला लाही, ठीक है। तो बने रहो संगवारी वीडियो में। देखो मैं रेड कलर के नेल पेंट लगाए हूँ, ये दे। चलो मिलथन आप मन से, ओमन आही फिर दिखाथन आप मन ला। तो संगवारी, मोर ससुराल वाले मन आ चुके हे। शाम के बज गे हे 4, तो एकर समधिन भेंट होइस हे। फिर ना संगवारी हो, अभी पूरा जो है पूजा पाठ वगैरह करही, ओकर बाद जो है साड़ी वाड़ी ला दी, फिर मैं ओला तैयार, मतलब पहन के तैयार व्यार होहूँ, फिर निकलहूँ। तो बने रहो अपन वीडियो में, वीडियो देखो, ठीक है अपन। भगवान की जय, वरुण देवता की जय, चावल फूल, बोलो तोड़ माता कुल देवी देवता की, अपने देवता का ध्यान करो, चावल फूल, चावल फूल। बोलो कुल देवी देवता की जय, तोरण मातृका की जय, षोडश मातृका की जय। हरि ओम गणानां त्वा गणपतिं गं हवामहे, प्रियाणां त्वा प्रियपतिं गं हवामहे, निधीनां त्वा निधिपतिं गं हवामहे। वसो मम अहं जामि गर्भगधमा त्वमजासि। गायत्री त्रिष्टुप् जगत्त्री ओम द्यौः शांति, अंतरिक्ष शांति, पृथ्वी शांति, आपः शांति। और जल स्नान, जल स्नान सब चार चार स्थान से सर्वसात के स्वामी वस्त्रम समर्पण, वस्त्रम जल माध्यम समर्पण, यज्ञ समर्पण, गुलाल का धूप दीप, गुलाल मतलब निकालना, धूप दीप करो, धूप दीप, धूप दीप, अर्चनं पूजां च नान्यं क्षमतां परमेश्वर। मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं जनार्दन। यत् पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे। गतं पापं कैमरामैन। ओम टीका लगा, टीका लगा, ओम टीका लगा दो। अक्षतम पुष्पम चावल फूल, चावल छोड़ो, फूल डाल दो घड़े में। अक्षतम पुष्पम समर्पण, अक्षतम पुष्पम समर्पण, अक्षतम पुष्पम समर्पण। चावल फूल। पीला चावल फूल दूबी जल। नहीं तो लाए कथे घर में। पंचमी तिथि आप सोमवार वासे अपराह्न संपादन निमित्त लग्न पूजा सांगता सिद्ध्यर्थ भगवान गौरी गणेश, नवग्रह, कलश, तोरण मातृका, षोडश मातृका, इष्ट देवी देवता, कुल देवी देवता पूजन। कम ले थोड़ा ब्लॉगर ले। गिर जाओ। चलो, इधर उतरो नीचे। उतारो मत, सब उतारो मत। बच्चों, गिर जाओ। पाँव का के आवाहनं न जानामि, न जानामि तवार्चनं, पूजां च न जानामि। नर्मदायां दक्षिण। पूजा पाठ होए के बाद पापा मन ह एक बार अउ होइस हे संगवारी हो, समधिन भेंट, है ना। तो ये दे दुष्यंत प्रसाद, प्रसाद तो महू खा सकथों का? दे ना रे, अंगूर ला दे ना भाई। खाए म अब्बड़ कन प्रसाद, मोर ससुराल से आए त अब्बड़ कन देथस ना रे। बुआ। हाँ, खून खून आदि हूँ। ये देखो, ये मन हरे दोनों झन मितानिन, सेम सेम पहन के आज चलावे तिया। हाय करो दोनों झन, हाय करो। हाँ, एक दोनों झन पूरा दिखात हूँ लुक, पूरा फुल लुक। ये देख सकते हो आप मन ह। चल अपन अपन नाम बता। रानू पटेल। प्रिया। पूरा नाम बता। प्रिया साहू। अउ कोन हरस ते हा? मोर कोन हरस? बहिनी। बहिनी, हाँ। ए देखो दुष्यंत ला, ए टुरा बड़ भागथे। एती मोर मामा सोहे, एती मोर मामी हा। सेम सेम पहने देखो, ये दे। कलसा होना। फूफा, हमर बुआ, फूफा बुआ। दुसू प्रसाद बांटत ना दुसू। सुना था, गुड़ ला ना, ये प्रसाद खाए हैं दोस्तों, देख लिए। ए, ये मस्त बोलथस नोनी, एकदम अच्छा बोलथस दे। ज्यादा कन मत दे, मोला एक कन खाऊं, मैं नहीं खा ज्यादा। अरे देखो प्रिया। दीपक साहू जी आके हमारे पापा का स्वागत करें। दीपक भैया, बुला लीजिए। नहीं, दोनों नहीं आए, बुला, दोनों नहीं आए। तो आप लोग देख सकते हो। चुमड़ी बांध दे, कट ला। मामी, ये देखो, लगा दे, सब चीज में।